मैं कर डले हूँ ना, मलमल ले। अउ इती बर एकर मन के का चलत हे, मोबाइल कोचकई। कैसे? पूरा डोकरी डोकरा ग्रुप हे संगवारी हो ये। मैप में जा, मैप में, मैप में जा। अब ये छोकरा छोकरी ग्रुप। वाकई में देख ना, कैसे कुछ खड़े टाइप के दिखत नहीं है रे। सफेद सफेद। हाँ, हाँ, ये देख, ये देख, ये देख। मम्मी, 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 मम्मी। देख ना, देख ना, पूजा देख ना। ये देख, ये देख, वीडियो में देख, वीडियो, एमा देख, एमा देख, वीडियो में देख, वीडियो में। लाल लाल वहाँ दिखा रहा है। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सुबह के राम राम। स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे हमर मन के सफर के चौथा दिन, अउ आज हमन पहुंच गए हन अपन दूसरा लोकेशन में। अउ आज हमन दर्शन करबो गोल्डन टेम्पल के। अउ कहाँ कहाँ जाबो, तेला आप मन वीडियो में बने रहू, त आप मन ला पता चलही। गीता उठ गए हे, देखो नहाए के तैयारी करत हे, अपन सामान वगैरह निकालत हे। अउ ये डहर सब्बो झन, कुछ कुछ झन उतर गए पहली ले। अउ यहाँ देती बर बैग वैग निकलत, सब पूरा सामान वामान निकालना है, नहाना धोना है करके। तो चलो आप मन वीडियो में बने रहो, हम लोग भी अभी नहाएंगे धोएंगे, उसके बाद फिर आप लोग देखना कि हम लोग कहाँ जाएंगे ना जी। हाँ। कुछ निंदा हस का, कैसे दिखत हस? नींद नहीं परिस का? नींद नहीं पड़िस ना, के बाद। कहाँ नींद परिस संगवारी हो बस में? है नहीं दीदी? कहाँ नींद? ते सुतेस भांचा? हैं? कस के सोहो बोल ले। सोए रेस कि नहीं सोए? सोहो बोल ना। जल्दी बता, जल्दी बता, सोए रेस कि नहीं सोए रेस? हाँ, हाँ। सोए रेस? हाँ। अब के बजे उठे? 1 बजे। 3 बजे बोलेस यार। अभी 3 बजे बोलेस, अब 1 बजे बोले। 6 बजे उठे हो। 6 बजे। ये लबरा भांचा संगवारी हो। है नहीं? तब चल बोल, जय जोहार। बोल। जय जोहार। नहीं। बोल ना जी। जय श्री राम बोल। नहीं। बोल ना जी, वाह। नहीं। ये अच्छा लड़का है ना? हाँ। जय श्री राम। हाँ, जय श्री राम संगवारी हो। अच्छा, सीधा से बोल, सीधा। अरे हो, हमन नहा धो के हो गए रेडी, अब करबो नाश्ता। बस ये देख करत हूँ। का बनाए आज? उपमा, उपमा बनाए संगवारी हो आज। उपमा नाश्ता करना है आज। ये देखो, ये देखो मस्त। तो चलो नाश्ता करथन। अभी गीता मन तैयार होत हे, आवत हे, फिर ओमन ला भी दिखा। देखो संगवारी मन तैयार वैयार होके निकलत हे अभी। गजरा दिस? हाँ, दिस ना। तो कब लगा हो? लगात हूँ। उपमा खाती। चलो, चलो उपमा खाओ, जल्दी जल्दी खाओ तहू मन। ओकर बाद चलथन। फिर भी मोबाइल लेके नहीं जाना है बोल। हाँ, रख के जाबो, का करबो। संगवारी हो, आज भी मोबाइल लेके जाना मना है, काबर कि वो तरफ नहीं लेके जान दे मंदिर में। इसलिए लगा ना। हाँ, थोड़ा नीचे करके लगा, थोड़ा नीचे कर। छोटे कर, बीच से लगा। हाँ, ऐसे। हाँ, हाँ, ऐसे। ठीक। चलिए, हमन खात हन उपमा, आज के नाश्ता है नी। कैसे नोनी, कैसे टेस्ट वेस्ट? मस्त है। ये चाय के साथ खावत है, बोर बोर के खाना हुई। चाय उपमा लेकिन एक नंबर लगथे। रख देनी थे भैया। स्पेशल। हमन अभी संगवारी हो मोबाइल वोबाइल छोड़ के जाबो, मोबाइल पर्स वर्स सब छोड़ के जाबो। कल जैसे, मतलब जैसे हमेशा होवत हे वैसे आज भी होने वाला है, है नी? चलो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के एक ठो छोटे से मिनी ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे हमर मन के यात्रा के पांचवा दिन। संगवारी हो, हमन घूम घाम के आ गए हैं ना, वो खात हन खाना। मोर बर निकाले हस? तो चलो संगवारी हो, आज का का बने आप मन ला दिखात हन। वो देख संगवारी हो, संगवारी हो भैया भी बनात हे, देखो ट्रेनिंग हो गए ओकर। दाल चावल, पूड़ी, सब्जी अउ पापड़, साबूदाना के पापड़ है संगवारी हो। देख तो एती, ओए। तो संगवारी हो, खाना खाए बर बैठ चुके हैं ना हमन हा। मैं नहीं बैठे हूँ, एमन बैठ गए हैं। अब मैं बैठूँ। धर तो पानी लो मितेश भाई। तो संगवारी हो, हमन खाना वाना खा के अब निकल चुके हैं प्राचीन गणेश मंदिर जाए बर, है ना। अब ये देखो क्या जबरदस्त मंदिर है संगवारी हो। यहाँ पे अभी हमन वापसी में फोटो वगैरह खिंचाबो। फिलहाल तो अभी हमन जात हन ओ तरफ। कैसे हो? अब कहाँ है गीता मन? अगवा गे कि पछवा गे है? अगवा गे है। तो चलो संगवारी हो, हमर पूरा ग्रुप पहुँच गए यहाँ पे। अउ धीरे धीरे करके सब आवत जावत हे। मस्त हे यार लोकेशन, वाह, जबरदस्त। बुलात का? अरे, यहाँ पे बहुत सारा बंदर हे, देखथन एमन का रिएक्शन देथे। ए ले, आ, ए ले। धलिस गप से, गप से धरिस देह ते। हाँ, देह गप से धरिस हे। हाँ, तो कुछ दे के ले बाबू, ए ले, ए ले। हाँ, खाबे हैं, झगड़ा नहीं करना। दूसरा आइटम खाओ, दूसरा। रुक जा, तुम्हर मन दूसरा आइटम लात हँव। अउ खाए बाबू, इही ल दे हँव, मुंह भरे हे, अउ खावत धीरे धीरे। हुआ दर्शन? नहीं यार। संगवारी हो, अभी वाला मंदिर नहीं खुले, तो अभी हमन दूसरा मंदिर जाथन। कैसे? मंदिर नहीं जाना, सीधा कल मैसूर जाबो। अउ अभी फिलहाल वो जो मेन मंदिर हे, मोर ख्याल से वो बंद हे, अभी टाइमिंग नहीं होए हे। वो कहाँ है? अउ अभी हमन जाथन, कति जाथन अभी यार? अभी कति जाथन तेला बताओ। अभी म्यूजियम जाथन। म्यूजियम में का होही? बेंदरा भालू? नहीं पता मोला भी, बेंदरा भालू। कई कई संगवारी हो, एकर मोला कई कई जगह हे ना, यही लग जाथे। हाँ, असकटासी अउ टाइम वेस्ट। हमन आ गेन म्यूजियम में, अउ संगवारी हो, सबसे पहले हमन ला दिखिस डायनासोर। अरे बाप रे, बाबू डायनासोर के पास फोटो खिंचाना। चला, ए पार से, ए पार से पोस्ट करत बनही। तो संगवारी हो, ये हरे म्यूजियम, यहीं आए हन हमन देखे बर। ये देखो, चिड़िया उड़िया हे, मोर हे। हाँ, पूरा मतलब ये का बोलथे, सैंपल बर रखथे नी, अउ ओरिजिनल हरे मन पूरा। अउ टाइम कितना हो गया, देखो संगवारी हो, 8:45। गोल्डन टेम्पल गे रहे हवन, अउ ओकर बाद गणेश मंदिर, म्यूजियम। त मोबाइल तो जमा रहिस ना संगवारी, त काच कर सकते हैं, मजबूरी। चालू तो नहीं करे हम वीडियो। जहाँ भी जाथन वहाँ मोबाइल ला पहले जब्त कर ले। संगवारी हो, यहाँ ये साउथ के सिस्टम ऐसे है कि सबसे पहले मोबाइल जमा हो करो, ओकर बाद खुद जमा हो जाओ। वही आदमी जमा ओकर बाद 1 घंटा बाद छूटो। 1 घंटा नहीं रे बाबा, 1 घंटा नहीं, वहाँ तो 24-25 घंटा रहे तिरुपति में। अउ यहाँ का बोलथे ना, का मल्लिकार्जुन में कितना रहे? 8 घंटा, 7 घंटा। हाँ, नहीं, 7 घंटा नहीं, 5-6 घंटा नहीं। हाँ, 5-6। 5-6 घंटा। जेल में तो 3 घंटा और 2 घंटा लाइन में, 5 घंटा रहे। अउ एती आज हे गे रेहेन संगवारी हो, लक्ष्मी मंदिर अउ गणेश मंदिर, का गोल्डन टेम्पल, है ना? वहाँ पे ये रहिस हे ना, हाथी रहिस हे बच्चा वाले। हाँ, का यार, इतना क्यूट रहिस हे। पैसा दे दो ना संगवारी हो तो मुड़ी में ना ऐसे आशीर्वाद देवत रहिस। आशीर्वाद। अउ भांचा कई डर्रा गे रहिस हे। आशीर्वाद दे और पैसा सीधा मालक ला दे। हैं? आशीर्वाद दे के पैसा सीधा मालक ला दे। हाँ, हाँ। एक नंबर रहिस हे यार, लेकिन कई ट्रेंड करत होही ना, इतना मेहनत लगत होही, मतलब समझाए सिखाए में। वैसे दूसरइया बार जब भांचा लेगिस हे, मैं काट डले हूँ ना, मल मल ले। अब इती बार एकर मन के का चलत हे, मोबाइल कोचकई, कैसे? पूरा डोकरी डोकरा ग्रुप के संगवारी होए हे। मैप में जा, मैप में, मैप में जा। अब ये छोकरा छोकरी ग्रुप। मैप में जा, मैप में। न्यू जनरेशन है, ओल्ड जनरेशन। हाँ, और ये एती बेर का जनरेशन संगवारी, हमन का मिडिल वाला हरन, ना डोकरा हन ज्यादा, ना ज्यादा छोकरा हन। ता, एती भले एक दू ठन बाल पाके संगवारी हो, लेकिन ज्यादा नहीं पाके। कैसे दद्दू? सही है नहीं? ज्यादा पके वाला है। और यदि पेड़ में नोटिफिकेशन लिखाय हे संगवारी हो, मैं ला बताया पढ़ के कि 8 बजे के बाद ये पेड़ के नीचे बैठना मना है करके, फिर भी ये बैठे अच्छे, बताओ। चलना को डरवावत रहे हवा सावनी तो का। एकदम जोर डरवाई संगवा। हाँ यार, का हरे यार, खड़े टाइप के दिखत थी एकदम। चाचा, इमली के पेड़ है, वो 8 बजे के बाद बैठा। देख, वाकई में देख ना, कैसे कुछ खड़े टाइप के दिखत नहीं है रे। सफेद सफेद। हाँ, हाँ, ये देख, ये देख, ये देख। मम्मी, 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 मम्मी। देख ना, देख ना, पूजा देख ना। ये देख, ये देख, वीडियो में देख, वीडियो, एमा देख, एमा देख, वीडियो में देख, वीडियो में। लाल लाल वहाँ दिखा रहा है गैस। अरे माँ कसम। संगवारी हो, देख वाकई में भैया इतना खतरनाक दिखत है। रियल में वीडियो में दिखत है। ये देख, पूजा, नहीं बना हम ये वीडियो। हैं? हैं? ए, इमली के पेड़ है ना, हाँ। करके मैं लिखा है, भूत आते 8 बजे के बाद मत हाँ, तभे तो एला बोले, पढ़ के बताए हूँ। वो देख, इमली का सारा फल देख, हाथ में तोड़ सकते हैं इतना बड़ी इमली। लेकिन ते छुएस, त फिर तुरंत ढीली होला, तुरंत ढीली। नमक, नमक, सेम सपना। वो कौन है, देख तो। सुन ना, सुन ना, तोला आँखी में से दिखा ना, तोला वीडियो में अभी बंद करहूँ तब दिखाहूँ पूजा, वीडियो ल बंद करहूँ तब तोला देखबे, तब तोला असली में दिखही। खिड़की में मत बैठ बे। आँख में नहीं दिखे, लेकिन कैमरा में दिखथे वो। डायरेक्ट। कैसे? हाँ, वो साले एकदम ये बरोबर खड़े हैं। हाँ। सुन ना, अब का बोलते हैं, मेरे लाल लाल भी जलत रहिस, माँ कसम जलत रहिस। ते अपन मोबाइल में देख ले। ओती बार है ना, लाइट गाड़ी रहिसे ना, ओकर लाइट हरे पीछे के। तो मेरे कहाँ गाड़ी आ जी यार। उधर रास्ता होही ना। मत ना जीजा। मजा आवत हे। अभी सब आवत हे। दुर्गा एती बैठे। ए कविता की मत जाती रहा। कौन है? कौन हो? कौन हो? कौन हो? राज पिक्चर के शूटिंग हो तीन चार भैया। दबा बोल लो। पूरा रियल लगत यार, लेकिन मोबाइल में हो। एमे जूम करके दिखत हे ना, एक्चुअली एक ठन पेड़ हरे। अब मोर मोबाइल में तुमन ला दिखात हों बंद करके, संगवारी हो, 1 मिनट है। वाले हरे। ये देखो, नहीं बोला था। ओ हीरो बने बर जात हे, अउ ये चिल्लावत नहीं, ज्यादा होशियारी नहीं मारना चाहिए। सही बात है, अनजान जगह, अनजान होथे भाई। फोटो खींचे बर के हे। ओए, एती आ। एक बार भी सुने नहीं यार, ये आदमी है ना, तब मोर टेंशन आथे एकर देखे। ये पागल है इसका। सुन ना, हालांकि वो नो है कुछ, लेकिन अनजान जगह है भाई, है ना? अरे ठीक है, कुछ भी रहे। देख, ये खंभा आ रहा है, ये देख, ये तो मोला पता है, मोला पता है। पता है। दिखत है मेरा लेता हो, तीर में जाके देखबे तबे जानी का कोई आदमी है कि वो कुछ हरे करके। तो पता है क्या? तो जा वही में जा, बैठ के भात खाबे अकेला, कोई मत जा, उजी जा एकर सन। हाँ, ये, हाँ। झगड़ा हो गया संगवारी हो। ओला भी करवा देना एक बार। सरी खेल ला करवात हे, वो देखो, वो देखो, अभी भी दिखात हूँ मैं आप। ये देखो, सरी, ये देखो, अभी भी खड़े संगवारी हो। कोशिश काबर नहीं करस? धरे बर जात हूँ, गला मिले जात हूँ मैं। काबर जात हस? ये ले, स्पष्ट मैं तो फोटो है। स्पष्टीकरण करे जात। सुन ना। हैं? अरे, ओ दे, ओ दे, कोन खड़े हे कि के ना, एमन झगड़ा होवत हे। तो विनोद ह जात रिहिस देखे बर रे। त ओ काबर जात हे, तिसे कहा। ऐसे झगड़ा होवत हे एमा। त कितना टाइम में भात बने में? ए, खो वाले से कितना समय लगी? काला? खो वाले जो मोबाइल में तो भेज दे मोर। खो वाला ले, एकर मन के बने। ये मन बना। ओहा नहीं खेलन कर मैदान में। हाँ। ब्लॉग में डाले नहीं है वो। ब्लॉग। त संगवारी हो, रोटी बनाए के स्टाइल देखो, टेक्निक भैया मन के। भैया मन बनाथे बड़े बड़े रोटी, ओकर बाद ओला काट देथे छोटे छोटे साइज में। छोटे छोटे बेले के टेंशन खत्म। अउ ये तरफ बनाथे खाना, लगभग लगभग बन चुके हे, फाइनल काम चलत हे। संगवारी हो, आज हमन खात हन फाइव स्टार होटल में, देख सकत हो एकदम जबरदस्त टाइप के, है नहीं, नेचुरल वाला भोजन। अउ आज के खाना में हमन ला आज फिर वही मिले संगवारी हो, भाटा जो है सो है, है नहीं, काबर कि ओ दिन अउ खा रहे हैं, अउ दाल, रोटी, चावल। ठीक है भाई, अचार रथिस ना, सुन ना, ला ना यार, हमर वाले ला। ला ना यार, जा ना यार, मजा आई। जात प्रियंका, बता दे। चटनी। चटनी। एड्रेस तो कौन ते वाले? जा, जा नोनी, जा, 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 जा। जा नोनी, जा, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा। तो संगवारी हो, अचार आही तब खाहूँ मैं जबरदस्त टाइप के। कैसे धुंधला धुंधला आत यार? दू ठन सब्जी लाने, हाँ? कैसे धुंधला धुंधला आत हे? कैमरा में दागी का देख तो जी। तो संगवारी हो, खाना वाना खाए के बाद लइका मन ला पीना रिहिस कॉफी, तो अभी हमन पियत हन कॉफी, देख सकत हो। वहू ला गरीब वाला कॉफी सब 5 डॉलर नोट। 5, सुन ना, तें नइ पियस ना एको घाव, पूरा पी ले। नहीं, नहीं, मैं नहीं पी सकती। बाद में पी लेंगे ना हम। पी डर। ले, चीयर्स। अरे, पहले फोटो खींचने दो यार। चलो।